खेरा उमेश सीतामढ़ी। हम पानी पगलाई जहिया से देख के पिया मुस्काई पीछे हम पानी पगलाई जहिया से देख के पिया मुस्काई खाली बतियाई बोलेली माँ जागवाली खाली बतियाई बोलेली माँ जागवाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली। मेरा मोबाइल नंबर 9315782151। मेरा मोबाइल नंबर 9315782151। खेरा उमेश सीतामढ़ी। डीजे खेरा उमेश सीतामढ़ी। मीठू मिसाई लबिया धाकवाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली। उमेश मोबाइल नंबर 8221003721। खाली बतियाई बोलेली माँ जागवाली खाली बतियाई बोलेली माँ जागवाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली दिल वाले गइल पियर की फराक वाली। उमेश मोबाइल नंबर 8221003721।